तबूक ते अल्लाह जे नबी करम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंग ते वञनि पिया। जंग तबूक ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वञनि पिया त पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली साईं खे फरमायो त तव्हां जेको आहे पोइ हिते घर में हुजो, तव्हां घर में हुजो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त हज़रत अली साईं फरमायो ठीकु आहे साईं, मां घर में हूंदुमि। ऐं अल्लाह जे नबी करम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तबूक लाइ जेको आहे निकिता त अल्लाह जे नबी वञी करे कंहिं मक़ाम ते जेको आहे पहुता, पोइ जेको आहे न हज़रत अली साईं ॾिठो त सिर्फ़ु जेको आहे बाज़ार जे अंदरि सिर्फ़ु जेको आहे नंढा ॿार नज़र अचनि पिया, या उहे शख़्स नज़र अचनि पिया जेके मरीज़ हुआ, जंहिंखे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इजाज़त ॾिनी हुई। 3 नंबर ते या मुनाफ़िक़ जेको आहे नज़र अचनि पिया। त मुनाफ़िक़नि इहा ॻाल्हि मशहूरु कई माज़अल्लाह त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे ॼाटे खे बचाइणु चाहे थो, इन जे करे जेको आहे पाण सां गॾु जेको आहे जंग ते न वठी वियो आहे। ऐं इहा ॻाल्हि जीअं जो हज़रत अली साईं जे कननि ते पहुती, तमामु घणी तकलीफ़ पहुती। ऐं जेको आहे न कंहिं खां पुछा करे बि न, ईअं ई जेको आहे तलवार खणी करे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा पोयां निकिता। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ट्रेनिंग ॾियनि पिया सहाबा खे। अचानक जेको आहे हज़रत अली साईं जे मथां जेको आहे नज़र पई त अल्लाह जे नबी फरमायो ए अली तोखे त मां जेको आहे पोइ ते छॾियो आयो हुउमि। पोइ इहा सॼी हक़ीक़त ॿुधाई साईं, ईअं मुनाफ़िक़ ॻाल्हियूं कनि पिया। अल्लाह जे नबी फरमायो ए अली तुंहिंजी मासां उहा निस्बत आहे, तुंहिंजी मासां उहा निस्बत आहे जेकी मूसा अलैहिस्सलाम जी हारून सां निस्बत हुई, मगर मां बाद में कोई नबी न आहे। हे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मां तोखे उते नाइब करे आयो आहियां, तोखे जेको आहे न मां घर जी हिफ़ाज़त लाइ जेको आहे पोइ छॾे आयो आहियां ऐं मुस्लमान जी हिफ़ाज़त लाइ तोखे छॾे आयो आहियां। हा तुंहिंजी मासां उहा निस्बत आहे जेकी साईं मूसा अलैहिस्सलाम जी हारून सां निस्बत हुई। हे साईं वॾो एज़ाज़ आहे हज़रत अली साईं जे लाइ, तमामु वॾो इहो जेको एज़ाज़ आहे, तमामु वॾी जेकी आहे फ़ोक़ियत ऐं फ़ज़ीलत आहे। इन खां बाद में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मगर मां बाद में कोई बि नबी न आहे। इहो इशारो ॾिनो त मूसा अलैहिस्सलाम जंहिं टाइम वियो न अलाह सां कलम करणु, त मूसा अलैहिस्सलाम पोइ ते नाइब छॾे वियो हुयो हारून अलैहिस्सलाम की, ऐं हारून अलैहिस्सलाम ख़ुदि नबी हुयो। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा ॻाल्हि वाज़िह कई त मगर मां बाद में कोई नबी न आहे। मथां उम्मत पोइ ते चवे त मौला अली बि जेको आहे उहो नबी आहे, न सहाबी आहे, सिर्फ़ु सहाबी आहे। हे अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमामु वॾो जेको आहे उहो एज़ाज़ हज़रत अली साईं खे जेको आहे ॾेई विया। इन खां बाद में हज़रत अली साईं हिकिड़े दफ़े जेको कलाम कयो सहाबा सां, सहाबा खे चयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हज़रत अली साईं कसम कयो, कसम आहे उन ज़ात जो जंहिं दाणे खे ज़मीन खां जेको आहे उगाए ॾेखारे थी, ऐं उन ज़ात जो कसम जंहिं रूहनि खे पैदा कयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ए अली तोसां मोहबत सिर्फ़ु जेको आहे मोमिन कंदा। हे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हज़रत अली साईं छा फरमायो, अल्लाह जे नबी खां ॿुधो आहे, मां कसम थो खणां ॿिनि शयुनि जो, दाणे जो जंहिंखे अलाह ताला उगाए थो, ऐं रूह जो जेको अलाह ताला इंसान जे जिस्म में ऐं पूरी जानदार जे जिस्म में विधो आहे, उनजो कसम आहे। नबी खां ॿुधो आहे ए अली तोसां मोहबत केरु कंदो, सिर्फ़ु जेको आहे मोमिन कंदो, ऐं तोसां बुग़्ज़ जेको रखंदो न मोमिन क़तन तौर ते न हूंदो, केरु हूंदो, मुनाफ़िक़ हूंदो। हे अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली साईं जे बारे में जेको आहे न हे एज़ाज़ जेको आहे फरमाए विया आहिनि। एॾो वॾो जेको आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा खे जुज़ी फ़ज़ील जेकी आहे अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमामु वॾी ॾिनी आहे। ऐं कंहिं मौक़े ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं बि फरमायो अली जेको आहे मां खां आई आहे, मां जेको आहे अली खां आहियां। हे अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा बि जेको फ़ज़ील ॿुधाई विया।